आज विचार है जणा काल विचार रे कि नी रे, कोई पतो नहीं। इण वाते, इण समय रे हाथे महापुरुषों ने कहा, आपणी विचारधारा है कि एक हीरकी समय रहणी, एक हीरकी नहीं तो आपणे कोई बडेरा रेवे, नी कोई आपणे रेवे। समय रे हाथे बदलाव आए। दिन उगो है, इण बाद मध्यापार दिन आयो, अब दिन पाछो ढलण आळो है। उगे सो आंथ वे, दिन पाछो अस्त वेई, रात पड़ी। उगे सो आंथ वे, फूले सो कुमळाए, चुणिया देवळ ढे पड़े, जन्मे सो मर जाए। अब जलमिया जिका थोड़े आवां, के मैं मद्रास ही जाऊं, कहीं कठी जाऊं, कोई मद्रास जावां, कहीं कहीं आगे जावां, कोई पता नहीं। इण वाते आज हां, इण हाथे हाथे आज आपां अच्छो विचार करां, गुरु महाराज संत महापुरुषों री सत्संग सुण के जीवन रो उद्धार कर सकां आपां। इण वाते महापुरुषों ने कहा, मन रे पिंजर भया पुराणा। ओ शरीर है, चूंदड़ी है, मतलब पुराणी वेई। इतो पसारो मत कर गेला, आखिर तुझको जाणा। आखिर जाणो पड़ी। मृत्यु लोक में आया तो धीरे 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 बूढ़िया बूढ़िया जावे, बूढ़िया लारे मोटियार वे जिका बे पछे बूढ़ा वे ही और पछे बे ही जाई, पण टाबर भी जावे, मोटियार भी जावे, बूढ़ा ही जावे। यूं कोनी कहे कि आगला आगला जाए पछे म्हां जावां सा, बात रीत है कोनी। रीत तो है जितना इणमें सांस घालियोड़ा है और सांस खूटता ही पछे कोई कोनी डाके। के सा इतना लाख रुपया दे द्यां, थां राख दो कोनी। भले लाख कांई, हंगळो पृथ्वी रो पूरो राज दे दे तो ही बो के सा मैं तो नी राख सकूं। क्यों कि जिकी सांस लेवणे वाळी चीज ही बा खत्म वे री, इण वाते नी राख सके है। आ तो आगे रीजो। तो ओदर में कांई उन्मन करता, वहां भी मिलता खाणा। कांई उठे आपां उद्मन करता, जिको कोई काम काज करता, जिको उठे भी देखो उण कुदरत ने पहला गुरु बणाई कुण? मां ने। मां गुरु है हंगळा री पहला। खाली पिता तो बाद में नाम आवे, भूमिका सब मां री है। पेट रे मांयने मां राखियो तो उठे कांई आपां कोई काम काज थोड़ी करता, कोई आपां उठे विद्या हीकन थोड़ी आया हंगळा ही। के सा मैं तो हंगळी हीकन आयो उठे पहले मां रे गर्भ में। हां, मां रे गर्भ में कीं कोनी हीकिया। उठे तो याद करिया किने? राम जी ने, साहिब ने। ए राम जी, अबे मने बारे काढ़ जिकी बात कर। के क्यों? अरे मने बारे काढ़ दो इण गर्भ हूं, मैं दुखी घणो हूं, दुख सहन नी हवे। एक आंगळी बळगी हवे तो कितो दुख हवे। यूं ओ आपणो शरीर मांयने हीकियो। उण समय में राम जी ने, साहिब ने याद करियो जीव आत्मा, हे राम जी, मने बारे काढ़ो, मैं जाऊं संसार में और थारो नाम लेऊं, थाने तो भूलूं ज नहीं, बस हर टाइम जी मत याद राखूं थाने तो, हे राम जी, हे राम जी करूं। पण इता कोल करिया उण समय में बारे काढ़ तो दिया, पण हवा लागी संसार री, हवा लागते ही कि हे राम जी, तू थारे मैं म्हारे, म्हारी इच्छा जो मैं करूं, तू थारे होचतो रह न करतो रह। आ हालत जुड़ी। तो महापुरुष कहे भाई पेट में, हां, उण समय में कांई उठे, कोई काम काज करता, वहां भी खाणो मिलतो, पोक मिलतो आपां ने माता रे द्वारा। शिशु अवस्था बालपणे री, माता तुझको दूध पिलाता। देखो दांत नी हा उण टाइम, देखो इण कुदरत ने सैंग सामग्री कर दी पहला। दांत नी हा तो दूध दियो और दांत आया तो रोटी तैयार है। इण वाते महापुरुष के मन रे पिंजर भया पुराणा, इतो पसारो मत कर गेला, आखिर तुझको जाणा। जवान भयो तिरिया संग यारी, हो रह्यो मस्त मस्ताना। चढ़ती जवानी पैसो पल्ले, अब राम जी एणु टाळे तो टळे। आणो तो चढ़ती जवानी और कने वे पइयो। पछे भाईराम आकाश में देखे, धरती माथे पग मेले ज कोनी। यूं ठा कोनी, मैं तो इतो करोड़पति हूँ नी हूँ। अरे है तो को है, एक हवा लागी तो फट हेजड़े जावां। बड़ा बड़ा हाँ, सेर सेर सोनो पेरती, भूमि मरती बार, घड़ी एक झोलो बह गयो रे, घर घर री हो गई पणियार। देखो तारादे राणी कितो राजकाज में, पण समय आई जण देखो तीनां ने जान काशी में बिकणो पड़ियो। राजा राणी और कंवर तीनूं बिक गया, पण बे आपरे धर्म रे वास्ते बिक गया। देखो, आज आपणा कोई धर्म में आज कोई बेची आवे तो महाराज, थारो धर्म थारा को मानको चाहिए। नहीं, धर्म आपणो पहला है। आपणे सुखी कुण करी? आपणो धर्म ही आपणे सुखी करी। पण आपां धर्म ने बिल्कुल कम राखां, स्वार्थ ने हालो राखां। तो मन रे पिंजर भया पुराणा, इतो पसारो मत कर गेला, आखिर तुझको जाणा। लाख करोड़ी माया जोड़ी, मिथ्या भरम भुलाणा। देखो, माया हाली मिल जावे, जिणी प्रकार हूँ आपणे मारवाड़ में बादी ओटियोड़ो हुवे, अठे तो बादी ओटे, अठे तो अब तो समय आएगी गैस होगा। पण आपणे बूढ़ी लोगों ने हंगला ठा के बादी कीकर ओटता। बैठ जा, बैठ जा। बादी के सुबह तक वो बादी पाछो वो ही काम ले लेता। इण वास्ते महापुरुषों ने कहा, माया नी, आ माया आपणे खुद ने राम जी परमात्मा ने भुलाया करे। प्रकृति और पुरुष, एक तरफ तो माया है और एक तरफ खुद परमात्मा राम जी के जिका है। पण माया आपरो प्रकोप दिखाई, पण जिका भजन करे है, संत महापुरुषों री सत्संग करे है, हर टाइम उण परमात्मा राम जी ने याद राखे है, तो आ माया नी भुला सके बेने। तो इण माया रे मांयने आदमी आंधो वे जावे है, जिणी प्रकार सर्प आंधो वे, इणी प्रकार मोह माया रे मांयने आदमी इतो आंधो वे जावे, बस खुद अपने आप ने भूल जावे। मिथ्या भरम भुलाणा, बिन भजिया भगवान तुम्हारा, उड़ जासी घराणा। भजन करिया बिना, देखो बकरियां आएगी, बकरियां काट जवाब। हाँ। हाँ, ने काना में आनी के होनी जैसा। हाँ। देखो, जोग और संजोग मिले। आओ, कोई बात कोनी, कोई बात। कोई कोई जीव है कटे, देखो, कटे कटे जीव आवे। एक बाबूजी हा, कदे ही मिंदर में जावता ही कोनी, जावणो काम ही नी पड़ियो। देखो, आदमी रा कर्म ही आदमी ने कटे ले जावे खेंचन, कोई पतो नहीं। गांव रे बारे महाराज रो ए मिंदर हो, और मिंदर में बे बाबूजी कठी बैठ गया और बा भैंस चरती चरती मिंदर में गई परी। मिंदर में आपरे बे घास फूस खावती। उण समय बे बाबूजी जी के सेवा करने वाला महाराज कियो रे, भैं किनी है, भैं किनी है, यूं हाका करिया जोर हूँ। जब बे बाबूजी आया, चौधरी साहब, आप रान कियो बाबूजी, कियो भैं थाणी है? के हाँ सा। के जब भैं मांयने आयगी, दोपड़ी खावे, रूंगड़ा खावे। कियो बाप जी, आ भैं भोली है, नी बंदो इतो हाठ भरो होगो, मैं पहली बार आयो थाणे मिंदर माटे। आ भैं लेन आयगी जण मैं आयो, नी बळ कोनी आवतो। आ तो भोली है, इण बात जण आ खांचन लेन आई मने। एड़ा एड़ा जीव ने आत्मा रे इतो काठो जीव वियोड़ो है वो। मोह माया रे मांयने इतो बंधीजियोड़ो है। इण बात गुरु महाराज संत कह रहे, थोड़ा थोड़ा संगत में जाओ, थोड़ो टेम काढो महाराज, टेम तो कोनी, सुबह शाम तक बाप जी काम में लागो, काम तो करनो है, काम री भी हद बतायोड़ी, यूं कोनी। चार पोर धंधे करनो, अब चार पोर कितो आगला लोगां ने ठा है, अबार पढ़ियोड़ा ने तो घंटा माती ज बात पे। चार पोर धंधे कियो, तीन पोर रह्या सोई। 3 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12। 12 घंटा आदमी काम करे, हालो नी करे, सुबह शाम तक। तीन पोर रया सोई, 9 घंटा। एक पोर भी नी बच्या तो मुक्ति कां से होई? अब लारे की तो बच्यो एक पोर, 3 घंटा रो एक पोर हुवे। अब महापुरुष कहे भाई सुबह शाम घंटा 2 घंटा शाम रा माळा फेर ले, घंटा 2 घंटा सुबह माळा फेर लेवे आदमी, तो आदमी रा 24 घंटा में कर्म करोड़ा सब माफ हो जावे। इण वास्ते महापुरुष के दुख में राम पल पल में सुमरे। दुख पड़े जणे हे राम जी थूं है, और सुख हुवे जणे राम जी हो मारे थारे की गरज कोनी। बस इतनी बात कि सुख में आपां भूल जावां और दुख में आपां ने वो याद रहे हर टाइम। इण वास्ते महापुरुषों ने कहा, देखो कुंता माँ जब पांडवां ने राज मिलियो उण समय में राजा बणिया, उण समय भगवान कियो भाई अबे मैं तमारे जाऊं। तो कुंता माता कियो भगवान राज दे परा अब सुख आयो जण के मैं जाऊं। इण पे जब हाथ जोड़ प्रार्थना करी कुण? कुंती माँ, कियो भगवान हो मने दुख ही दुख देवो, दुख रे मायने थां हर टाइम मारे हाथे हा। अब सुख आयो उण समय कैसे मैं तो जाऊं। इण बात ओ मारे सुख नी चीजे, मारे तो दुख ही दुख दो मने थां। इण बात थां हाथे तो रेवो, हर टाइम याद तो रेवो। इण बात सुख हेंग मांगां आपां, पण दुख नी मांगां। महापुरुष के दुख मांगे तो वो परमात्मा याद रह सके है। दुख में राम, सुख में, मतलब दुख आवे उण समय राम जी पल पल याद रहे और सुख में मौजां मारां। राम बख्श भगवान भजिया बिना फेर जन्म नहीं आणा। राम जी ने भजां तो पाछो इण जन्म में पाछा नी आवां, मोक्ष वे जावे। इण वास्ते संत गुरु महाराज आ ईज केवे, शरीर हाजो ताजो है, राम गुण गाय ले सारो जब लग सुखी शरीर, पीछे याद नहीं आवसी पिंजर में व्यापे पीड़। पछे राम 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 करता पछे राम राम नी आवे, पछे राब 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 ही जाए। क्यों? हालत वे ही आपां देखां। इण वास्ते दूजा री देख परा महापुरुष के भी आपणो जीवन आपां सुधार सकां। इण बात शरीर हाजो ताजो है, भर जवानी में सब कुछ कर सकां। बालपणा में कीं हवे कोनी और बुढ़ापा में पछे कीं हवे कोनी। इण बात भर जवानी रे मायने भलो करणो जीव रो है, कमाई करनी हवे तो इण समय में कर सकां, पछे कीं कोनी हवे है। इण बात है महापुरुषों ने कहा शरीर हाजो ताजो है, जब तक आपां गुरु महाराज संत महापुरुषों री सत्संग सेवा कर लां, माता पिता री, भाई बंधुआं री, और इण हाथे हाथे जीवन रे में अच्छो व्यवहार बितावां। सब कुछ ए ज नहीं है, जिका दिखने वाला है, सब कुछ नहीं है, अपनी जगह माथे है। इण हाथे जीवन में अच्छो व्यवहार है, पण प्रीति और प्रेम आपरा इष्ट गुरु महाराज रे प्रति आदमी राखे, तो उण लिए इष्ट आपरो हर टाइम हाजिर रहे, राम जी हर टाइम हाजिर रहे। कठी कोई भी किया जावे तो आपरो परमात्मा बिना हाजिरी में हाजिर हो जावे। मन रे पिंजर भया पुराणा, इतो पसारो मत कर गेला, आखिर तुझको जाणा। चाहे भले धनवान है जिको ई जाई और गरीब है जिको ई जाई, पण महापुरुषों ने कहा, रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो, अन धन लक्ष्मी छोड़ चलेगा, साथे नहीं चाले धागो। चाहे धनवान है जिको ई जाई और गरीब है जिको ई जाई, पण महापुरुषों ने कहा, जाणा जाणा में फर्क है। समझदार विवेकी है जिका बे हाथे कमाई लेन जाई। कमाई की? आ जीव री कमाई। आ कमाई तो अठी धरी रही। सत्संग शुभ कर्म जीवन रे मायने भजन करियोड़ो, सेवा सुकृत करियोड़ो है, गुण हृदय में धारण है, बा कमाई इण जीव ने शांति देवने वाली है और बाकी सब अशांति देवने वाली चीजां है। इण वास्ते महापुरुष के भाई थोड़ी घणी समय काढ़ के गुरु महाराज महापुरुषों री सत्संग करां तो जीव आत्मा में कुछ हृदय में ज्ञान वे, आत्मा रो ज्ञान वे, बाकी संसार रो ज्ञान है, पण आत्मा रो ज्ञान इण महापुरुषां रे द्वारा ही ज वे सके है, दूजी जगह नी हवे है। इण वास्ते संत महापुरुष हेलो पाड़न केवे, चालो सतगुरु जी रे हाट, ज्ञान मुदी लाविए, लीजे साहिब जी रो नाम, परम पद पाविए। आ हाट लागोड़ी केनी, आ सत्संग री हाट। बाकी हंगळो मार्केट मिल जाए, होना चांदी रो, लो पीतल रो, हंगळो मार्केट है, पण आ ज्ञान री हाट मतलब बाजार में कोनी मिले है। अठे ज मिली गुरु महाराज महापुरुषों री सत्संग में, और ज्ञान मिली, ज्ञान सूं हृदय रे मायने उजाळो वेई। फिर आत्मा कठी कोई आकाश पास नहीं, आपां में ज वेई, परमात्मा आपां में ज वेई, बिनो ज्ञान अनुभव हो जावे। मन रे पिंजर भया पुराणा, इतो पसारो मत कर गेला, आखिर तुझको जाणा। तो तो सतगुरु जी महाराज की जय। लो साहब। अच्छा। बोलिए सतगुरु कबीर साहेब की। सर्वे संत महात्मा की। मात पिता गुरुदेव महाराज की। नमो नमो गुरुदेव जी चरण निवाऊं शीश। कोटि गुना मेरे माफ करो, ज्ञान देवो बख्शीश। सतगुरु को कीजे दंडवत बंदगी, कोटि कोटि प्रणाम। कीत न जाने बरंग को, गुरु कर ले आप क्षमा। बोलिए श्री सतगुरु जी महाराज। सर्वे संत महात्मा की। राम गुरुदेव जी को श्री श्री अनंत बार, बार बार श्री सब संतां को प्रणाम। परिक्रमा प्रणाम सहित सिर निवाऊं, पड़ूं पाय मेरे चाहे राम राय, दीजो भक्ति दान रे। कर जोड़ करुणा करो करुणा निधान, आगे लागे मीठो राम नाम मोकूं मेहरबान है। सरवणा सुणूं तो राम, रसना गुणूं तो राम, बाणी में केवूं तो राम, संतां रा बखाण है। नाम की परतीत दीजो, नाम को प्रकाश कीजो, नाम की परतीत सुख सार साची आण है। केता हरि भगत वा गुरु भगत जग माई, गुरु भगत हरि भगत को केवूं वेर सुणा। हरि भगत हरि पूजसी, गुरु भगत गुरु ही सेवे, सुख सारणी यां में अधिक गुरु नारायण देवे। हरि व्यापक रे सोई सब घट ठावो ठाम, सुख सारण सतगुरु बिन कौन कहावे राम। हरि उतपुत कीना सब नखचक पिंड और प्राण, सुख सारण सतगुरु बिन कौन कहावे राम। किस्तूरा उदयगिरि राम जी वा गुरु भगत, जिनकी परची कह दूं मन उन मान जेता। सुख सारण जी महाराज वर्णन करे। बिल्कुल अरुण नगर में जवान। केता हरि भगत वा गुरु भगत जग माय। गुरु भगत हरि भगत को वेर केहूं सुणाई। जो हरि भगत और गुरु भगत उनका अलग अलग रास्ता है। सुख सारण जी महाराज कहते हैं, संसार में किता ही हरि भगत हुआ और किता गुरु भगत हुआ, उनको कोई वर्णन नहीं कर सके। हरि भगत हरि पूजसी, गुरु भगत गुरु ही सेवे। जो हरि रा भगत वे परमात्मा री भक्ति करे और गुरु महाराज रा भगत वे गुरु महाराज री सेवा करे। सुख सारण यां में अधिक गुरु नारायण देवे। सुख सारण जी महाराज के इनमें है जो अधिक गुरु भगत है उनकी अधिक महिमा हरि भगत की है और माँ बाप का भगत है उनकी है, पण गुरु महाराज रा भगत है उनकी विशेषता ज्यादा बताई है। हरि व्यापक रे सब घट ठावो ठाव, सुख सारण सतगुरु बिना कौन कहावे राम। सब आपां संसार में जन्म लिया वे परमात्मा है जको आपां ने भेजिया, पण परमात्मा आन कदे आपां ने है जको सुमरण भजन में और सत्संग सुणाए, जीव को कल्याण नहीं करे। संत आवे संसार में, गुरु महाराज आवे और आन जीवां ने चेतावे। ज्यूं समंदर रो पाणी वो कदे ही है जो समंदर आन नहीं बरसे, बादळा बण बापू और है जो वे बादळा आन बरसे तो सब है जो जीव सुखी वेवे। यूं है जो संसार में संत आ और जीवां ने चेतावे। परमात्मा कदे आन है जो जीवां ने नहीं चेतावे। परमात्मा सबने पैदा किया, पण परमात्मा आन नहीं है जो जीवां ने चेतावे। तो सुख सारण जी महाराज गुरु महिमा को वर्णन करे कि सुख सारण सतगुरु बिना कौन कहावे राम। गुरु महाराज बिना कौन है जो परमात्मा रो नाम रो रास्तो बतावे। हरि उतपुत कीना सब नखचिक पिंड और प्राण, सुख सारण सतगुरु बिना भक्ति नहीं उपजे भाव। तो है जो वर्णन करे, बीकानेर के पास में आकेसर नाम का एक गांव, बठे है जो उदयगिरी स्वामी, स्वामियां रे मायने है जो एक उदयगिरी नाम का स्वामी था। वे राम राम करता, सुमरण करता, पण एक दिन बाने एड़ो विचार आयो, कोई संत महात्मा मिले, ऐसा कोई मने जो परमात्मा रो गरो रास्तो बतावे और परमात्मा हूँ मिला दे, ऐसा कोई है जो संसार में संत मिले। बीकानेर गांव आकासर उदयगिरी स्वामी, हिंगलाज परसण को चाले अतर आतुर कामी। दर्शन परसन द्वारका आया, उल्टा चढ़े गढ़ गिगनारा। सिद्ध अर साधु मिले जो कोई, कारज करे रे हमारा। बीकानेर गढ़ आकेसर गांव था, बठा रा उदयगिरी स्वामी था। वाने एक दिन विचार आयो, वे सुमरण भजन तो करता ही जाए और विचार और ऐसी बिरह लागी वाने कि कोई ऐसा महात्मा, कोई संत मिले तो म्हारे जीव को उद्धार कर दे, परमात्मा मिलाई देवे। हिंगलाज परसण को चाले अतर आतुर कामना, बहुत है जो कोई हृदय रे मायने कामना जागी परमात्मा री तरफ, ऐसा कोई संत महात्मा मिल जावे तो म्हारो जीव रो उद्धार कर देवे। तो वे बठूं घर सूं निकल गया, दर्शन परसण द्वारका आया। जो रास्ता में संत मिलिया, चाहे कोई ज्ञानी मिलिया, सबने जो प्रश्न पूछियो और सबने है जो को परमात्मा रे सुमरण ये जो विधि पूछी, तो कोई वैसा मिला नहीं। दर्शन परसण द्वारका आया, उल्टा चढ़े गढ़ गिगनार। 3 रात और 3 दिन वे बहता ही रिया, कठे रुकिया ही नहीं। तो बीकानेर गढ़ूं चलता चलता ठेठ वे है जको गुजरात में आय गया और गढ़ गिगनार ऊपर है जको पहाड़ी ऊपर वे चढ़िया। सिद्ध अर साधु मिले कोई जोगी, कारज करे हमार। एड़ा कोई सिद्ध और साधु मिले तो हमारो कारज कर देवे। भूखा प्यासा भया दिन राती, भूखा प्यासा भया दिन राती, तीसरे दिवस बे पाई। धूणी देखी काठ बिन जलता, मन भरोसा लाया। जोगी एक गुफा के माई, आडी शिला लगाई। सांझ पड़े धूणी पे आए, लागे उदयगिरी पाई। भूखा प्यासा भया दिन राती, तीसरे दिवस पाई। बे नहीं तो कोई भोजन करियो, नहीं कठी जल पियो, बे चलता रिया और बहता बहता गढ़ गिगनार आया और बठे है जो गढ़ गिगनार में दर्शन कर और ऊंचा पहाड़ी पर चढ़ा। धूणी देखी काठ बिना जलता, मन भरोसा लाया। एक काठ है जको नहीं और चट्टान माथे धूणी जल रही है, खीरा और धूणी जल रही और लकड़ी नहीं, बिना लकड़ी धूणी जल रही, तो मन में भरोसा आया, अठे कोई महात्मा है, वे आपां ने है जो मिलेला और आपां ने है जो कोई ज्ञान बतावेला। तो वे जोगी है जो गुफा रे मायने था दिन ने और आडी शिला लगाई, गुफा रे मायने ध्यान में बैठा। जोगी एक गुफा के माई, आडी शिला लगाई। सांझ पड़े धूणी पर आया, लागे उदयगिरी पाई। दिन बदियो, संझ्या री टेम हुई, बे है जो जोगी गुफा हूँ बाहर आया, शिला आगी ले और आपरे धूणी माथे आया, उण टेम उदयगिरी जान है जो बारे जोगी रे चरणां में प्रणाम करिया, डंडोत करी और ये जो बैठा उण टेम है जो वे कहवे, हे बाला खुदियार थी भूखा प्यासा बेल, हे बाला खुदियार थी भूखा पान बेल से लाई, पांच पात का ग्रास बनाया, खुदिया दूर गमाई। धूणी माई गूदड़ी ताजी, ठाडे लगे तो काढ़ी, पहली हाथ जळण को लागो, दिए दूसरे ठाडी। बे जोगी था योग करने वाला, वे सब है जो जाणने वाला घट घट री। बे है जो उदयगिरी ने केवे, हे उदयगिरी, 3 दिन हुया तू भूखो प्यासो है, भोजन पायो नहीं, इण वास्ते ओ रूंखड़ो ऊभो, इण रूंखड़ा रा पांच पत्ता तोड़न ला। तो उदयगिरी है जो पांच पात तोड़ लेन आया, बे है जको बिण अगनी रे मायने यूं काढ़न जोगी है जो उदयगिरी दिया और उदयगिरी बे पांच पत्ता रो ग्रास बना लिया। और कोई देखे 36 प्रकार का भोजन करिया, ऐसे सब भूख है जो दूर वे गई। जब उदयगिरि रे जो मन में विचार आया, महात्मा तो कोई भजन करण आला है, आपणो जीव रो कल्याण कर सके। फिर है जो बातचीत करता करता है जो वे तो रिद्धि सिद्धि थी, योगी था, और वहां ठंडी पड़े गढ़ गिगनार में पहाड़ी पर, तो एक धूणी रे मांयनूं, धूणी जळ रही है, उण मांयनूं एक गूदड़ी काढ़ी। उदयगिरि ने कियो, आ गूदड़ी ओढ़ ले भाई, सी लागे तो। ज्यूं उदयगिरि गूदड़ी रे हाथ लगायो तो गूदड़ी तो जळ रही, तो उदयगिरि हाथ पाछा खांच्या, तो वे तो जोगी था। दूसरी बार कियो, ले उदयगिरि, तो दूसरी बार हाथ लगायो तो गूदड़ी एकदम बर्फ जैड़ी ठाडी। तो उदयगिरि ने विचार आया, महात्मा भजनीक पुरुष है, अपारो जीव रो एक कारज कर सके। जोगी के सुण रे बाला, या तन कोने पटाया। दर्शन किया अब तुम जावो, जहां से चल कर आया। उदयगिरि के मैं कहाँ जाऊं, आया शरणे तुम्हारे। दिन दिन भागे दर्शन मोहि दीना, कीजो मुक्ति हमारी। बे जोगी पाछा गुफा में गया परा और उदयगिरि वहीं चट्टान पर रात भर सूता रिया। सुबह बे जोगी पाछा आया और उदयगिरि ने केवे कि उदयगिरि, अब तुम है जो जहां सूं चल कर आया वां है जो तू पाछो जा, थारे घरे है जो लोग अड़ीक रया, परिवार रा सब दुखी है, तू केन नहीं आयो है। जोगी के सुण रे बाला, या तन कौन पटाया, तन कौन भेजियो? दर्शन किया, अब तुम जाओ जहां सूं चल कर आया। बे जोगी है जको ऐसा ही वाने संत मिलिया, गुरु मिलिया, इण वास्ते बे बिण साधन में लाग गया योग में, पण बाने ठा ही कि इण सूं मुक्ति नहीं वेवे, वो मुक्ति को रास्तो नहीं है। तो वे उदयगिरि ने केवे, हे उदयगिरि, अब तुम ज्यूं आया वहां चला जा पाछो। उण टेम उदयगिरि कहे, महाराज, अब कहाँ जाऊं? के उदयगिरि कहाँ मैं जाऊं, आया शरण तुम्हारी। हे महाराज, मैं तो 3 रात 3 दिन से फिरता फिरता आपरी शरण में आया, आप जेड़ा महात्मा मिलिया और आप केवो पाछो चला जा। दिन दिन भाग दर्शन मोहि दीना, कीजो मुक्ति हमारी। हे महाराज, दिन भाग हमारो है, इण वास्ते आप दर्शन दिया, अब हमारो जीव रो कल्याण करो, मुक्ति करो। ओ है जो रास्तो बताओ, आ साधना बताओ। उण टेम में जोगी केवे, साजो जोगे जुगति की कूंची अमर कल काया। लाख वर्ष लख बिनसे नाहीं, जीवत मुगत नहीं भाया। हे उदयगिरि, मैं है जो तने साधना बताऊं, जोग री कुंची देऊं, वा है जो तू साज ले। साजो जोग जुगति की कुंची अमर करूं कल काया, आ थारे जो शरीर ने अमर कर देऊं। लाख वर्ष लख नहीं बिनसे भया, जीव मुगत नहीं भया। बे साची बात की जोगी, कियो मारे गल एड़ी साधना है, एड़ा गुरु मिलिया मने, इण वास्ते तने लाख बर री उम्र दे देऊं, पण इण जीव रो कारज नहीं वे, मुक्ति मारू नहीं वेवे, लाख वर्ष तक तने मरणू नहीं, एड़ी मारे गल जुगति है। आ है जको तू कूंची देऊं तने, जोग री, आ साज ले। उण टेम उदयगिरि कहे, महाराज, ज्यादा जीवणे कई वे, परमात्मा रो भजन सुमरण वेवे, थोड़ो ही जीवन वे तो ही वो लेखे लाग जावे, और लाख वर्ष रो जीवणो कई काम आवे। इण वास्ते एड़ो महाराज कूंची मत देवो, जो मारो कल्याण वे वो रास्तो बताओ। तो पाछा उदयगिरि है जो योगी ने केवे, काया अमर किया कई होवे, लाख बरस तई छीजे। आवागम मिटे बहु फेरा, जीव को कारज कीजे। हे महाराज जोगी, ज्यादा है जको समय तक आप शरीर राखणो केवो, तो ज्यादा संसार में रेवा तो ज्यादा दुख पावणो पड़ी, शरीर में कई पीड़ा और कष्ट आई। इण वास्ते महाराज ऐसो मारे नहीं चाहिए, मने तो जीव रो कल्याण वे, मुक्ति वे, वो रास्तो बताओ। काया अमर किया कई होए, लाख वर्ष ताई छीजे। हे महाराज, ज्यादा जिया तो ज्यादा दुख पाणो पड़ी। आवागमन मिटे बहु फेरा, जीव को कारज कीजे। जो मारो तो आवागमन मिटे, वो रास्तो महाराज मने बतावो, तो है जको मारो जीव रो कल्याण वे जावे। उण टेम में ध्यान लगा परा और सच्चा जोगी था बे, भरमावण वाला नहीं हा बे। कियो हे उदयगिरी, मैं तो ऐसा ही मने गुरु मिलिया, ओई रास्तो मिलियो, अब मैं छोड़ नहीं सकूं, पण जीव मारे मुक्ति करणी है जो मारे गले है जको ताकत नहीं है, तो वे ध्यान लगान कहने लगा, मुरधर देश मांय एक परगटिया बड़ा पुरुष अवतारी। रेण नगर नाम धरिया सा, जीवां काज वेद धारी। बहुत जीव तिरे जग मांय, वे जन तारण आया। दास कबीर नामदेव दादो, ऐसा मोय लखाया। हे उदयगिरी, जीव को कल्याण चावे तो मारवाड़ रे मांयने एक अभी समय रे मांयने महात्मा विराज रह्या है, रेण रे मांयने, बे थारे जीव रो कल्याण कर सके। मुरधर देश मांय प्रगटिया बड़ा पुरुष अवतारी, रेण नगर नाम धरिया सा, वे जीवां काज देहधारी। बांने सतपुरुष है जो आज्ञा देन भेजिया है, वे जीवां ने तारण वास्ते आया है। उदयगिरी, बठे जा, बांरो शरणो ले, थारो जीव रो कल्याण वे जाए। म्हारे गळे आ साधना नहीं है, मैं तो थने है जको आ साधना बताई दूं, पहली बताई जकी लाख वर्ष तक थारो शरीर राख सकूं। फिर है जो वे जोगी केवे, बहुत जीव तिरे जग मांय, वे जन तारण आया। बहुत जीव बांरी शरण में तिरे और वे तारणे वास्ते आया है। दास कबीर नामदेव दादू, ऐसा मोय लखाए। वही सता है जो सतगुरु कबीर साहब, नामदेव जी, दादू साहब, वे ही है जको सता लेन दरियाव जी महाराज आया है और वे जीव तारण वास्ते ही आया है। जिण टेम दादू जी महाराज विराजता तो वे घूमता घूमता रेण रे पास में आया, रेण गांव में आया तो है जको रेण रा है जको स्वामी और साध है जो जान रेण ठाकर साहब ने किया कि एक ऐसो जोगी आयो है। क्यों? पुराणी समय में जो महात्मा भजन करण वाला जो जिण गांव में आवता तो वे जीवां ने चेतावता तो बांरे है जो नाथां री और है जो हामी हादियां ने चलती कोनी। बांरी है जो दुकान उठ जावती तो वे जान राजा साहब ने कियो, ठाकर साहब ने के एक ऐसा जोगी आया, एक बार वांरा दर्शन कर लेवे, सत्संग सुणे तो सब जीव बांरा वे जावे। तो बांने आप है जो हुक्म दिरावो आपणे गांव में नहीं आवे। तो गांव ठाकर साहब रो है जो हुक्म हो, चार आदमी जान है जो दादू साहब बिराजिया था रूंखड़ा नीचे, बठे जान कियो म्हारे गांव ठाकर साहब रो हुक्म है, आप म्हारे गांव में मत आओ। तो दादू साहब ध्यान लगान वे कियो कि अब शरीर री समय भी आपणे शरीर ही बदलनो है। जण वे कियो कि मैं इण देह हूं तो नहीं आऊं, पण रेण में जरूर आऊं। देह पड़ता दादू के 100 बरसां एक संत, रेण नगर में उतरूं तारूं जीव अनंत। बां आदमियां ने कियो, कह दियो ठाकर साहब ने, इण शरीर में नहीं आऊं, पण 100 वर्ष बाद रे मांयने मैं रेण नगर में आऊंला, अनंत जीव चेताऊंला। तो आ ई बे है जो जोगी केवे, दास कबीर नामदेव दादू, ऐसा मोय लखाया। हे उदयगिरी, बठे जाओ और बांरी शरण लेवो और भजन करो, वे आपरी मुक्ति करी। वांसूं मिल एक रा पूठा आवो। फिर है जो वे जोगी उदयगिरी जी ने भेजे, बठूं रवाने करे और केवे, बठे जाओ और एक बार दर्शन कर और म्हारे पास पाछो आईजे। ले प्रसादी वांसूं मिल कर एक रा पूठा हम पास तुम आजे। ले पास धर कर माई रो भेंट चढ़ावे। सिद्ध का वचन सुणे सुख हुआ मन सतगुरु धारा। रेण आए उदयगिरी बूझे साधु साध पधारे। अब वे जो उदयगिरी ने जो बठे जोगी रवाना करिया, उण टाइम है जोगी एक हीरो दियो कि ओ दरियाव जी महाराज रे भेंट करजे और वांसूं मिलकर एक बार म्हारूं पाछो मिलजे। ले प्रसादी धरकर माई हीरो भेंट चढ़ा, बठे जाय और महाराज ने प्रणाम दंडोत कर, फिर तू जो हीरो भेंट करजे महाराज ने। सिद्ध का वचन सुण, सिद्धां बात की तो वे उदयगिरी जी मन ही मन सतगुरु धार लिया कि अपणा तो है जो जोगी केवे तो वे महात्मा है और भाई अपणो जीव रो कल्याण करी। मन ही मन सतगुरु धारण कर लिया। सिद्ध का वचन सुण सुख हुआ मन ही सतगुरु धारा। रेण आया उदयगिरी बूझे साधु साध पधारिया। अब है जो दरियाव जी महाराज सत्संग करता, सत्संगी लोग राम सनेही भाई आयोड़ा और दूर सूं आवता है जो देखा तो है जो वे पहले है जो दरियाव जी महाराज कहने लगा, आज भाई उदयगिरी आवे रे। वे कदी मिलियोड़ा नहीं, रेण गियोड़ा नहीं था। आगू कृपा करी बोले, आज उदयगिरी आवे। गढ़ गिगनार दिस दाता जोग्यां जीवे पटावे। इतना सुण उदगिरि हरषिया, प्रेम उमगे घट आवे। आगू है जो आ बात सुणी उदयगिरि, दरियाव जी महाराज फुरमायो, आज भाई उदयगिरि आवे रे। बड़ो हर्ष और कोड हुयो कि म्हारो नाम आं महात्मा ने कौन बतायो? मैं कदी आं सूं मिलियो नहीं, रहण आयो नहीं सत्संग में, और आने बतायो कुण? बहुत और विश्वास हुयो कि महाराज जोगी की जकी बात सच्ची है, वास्तव में महात्मा है। गढ़ गिगनार दिस दाता जोगियां जीव पटायो। महाराज दरियाव जी महाराज के भाई ओ गढ़ गिगनार सूं तो आयो है, उठूं जोगियां इने अठे भेजियो है। इतना सुण उदयगिरि हरषिया, प्रेम उमट घट आयो। इतनी बात सुणी तो इतनो है जको उदयगिरि प्रेम और उल्लास बहुत है जो सुख मिला। ले प्रसादी किया, सिर सतगुरु हीरो भेंट चढ़ायो। हीरो ले तुम्हारो तुम्ही, राम नाम हम दीना। जोगी पास भल मत जाजो, कोल आवण का कीना। फिर है जो प्रसादी लीवी और सत्संग बंद हुई, जान दरियाव जी महाराज चरणां में उदयगिरि बैठा और महाराज जो भजन रो बात बताई, नाम साजना बताई। फिर है जको आपरे जेब सूं उदयगिरि हीरो काढ़ियो और गुरु महाराज रे, दरियाव जी महाराज रे भेंट करे, के है जो भाई योगी आपरे वाते हीरो भेजियो। ले प्रसादी किया, सिर सतगुरु हीरो भेंट चढ़ायो। हीरो ले तुम्हारो तुम्ही, राम नाम हम दीना। तो दरियाव जी महाराज पाछो बीने उदयगिरि ने केवे, हे भाई, हीरो तुम्हारे गळ राख, म्हारे हीरो नहीं चाहिए। जो मैं राम नाम हीरा दिया, ए तू है जो गाढ़ा राखजे, ए है जो थारे काम लीजे। जोगी पास भल मत जाजे, तू कोल आवण को कीनो। हे उदयगिरि, जोगी रे पास भल मत जाजे बे तो अच्छा ठीक है, थारा कर्म अच्छा जण तने पाछो भेज दियो, नहीं तो जोगियां रे पास में जाया बस पाछो आवणे हारे री बात कोनी, और मुक्ति नहीं वे सकती, पण कर्मां रे मांयने तने अड़ो जाय देता। इण वाते बे तो अच्छा महात्मा हा, जोगी अच्छा ठीक विन विचारा, इण वाते आप भेज दियो अठे, इण वाते पाछो नहीं जाणो बठे। आ बात कीवी। आज्ञा ली आकेसर आया, भक्ति पुरा तब जागी। श्रवण सुणे शब्द झणकारा, सुखमण चौवा लागी। अब है जो उदयगिरि दरियाव जी महाराज हुक्म दियो, आज्ञा दी, अब तुम घर जा। कई दिन वेगा घरां लोग आपने अडीके, इण वाते जो मैं साजना भजन री बताई, भजन रो रास्तो बतायो और उदयगिरि ने आज्ञा दी, अब तुम घर जा। बे आज्ञा लेन आपरे घर आया पाछा आकेसर और भजन रे मांयने लागा। थोड़ा ही समय रे मांयने साजना बण गई। बे जो मुख सूं सुमरण करियो, फिर कंठा में आया, हिरदा में आया, नाभि में आया और जो 10वें द्वार तक वे पहुंचे, इतनो है जो जल्दी रास्तो है जो महाराज री कृपा सूं है जो वाने मिली और वे है जो नाम रे मांयने इतना है जको मगन वे गया। वे ही साधु एक दिन जो बजरीनाथ तरफ जाता, जो गढ़ गिगनार में रहता, तो आकाश मार्ग को जाता है, साधन योग हो वांने गळे। एक दिन साधो पधारे बन में, जोगी उड़े आकाशा। मंत्र लियो घोट को मुख में, देखे दरियाव सा। उतरे सिद्ध बंदना कीनी, हाथ जोड़े सिर निवाया। बद्रीनाथ के दर्शन जाऊं, गढ़ गिगनार सूं आया। सुबह सुबह दरियाव जी महाराज घूमने के लिए गया था। ब्रह्म मुहूर्त में बे योगी है जो आकाश मार्ग को जा रहा है बजरीनाथ तरफ, जो गढ़ गिगनार। दरियाव साहब ने कि नीचे उतरिया, नीचे उतर वंदना करी, प्रणाम करिया और बातचीत करी और कियो मैं उदयगिरि ने आपरे पास में मैं ही भेजियो। इतनी बात थोड़ी चर्चा करने में तो आपरे रास्ते पाछा है जो रवाने वे गया। दरियाव जी साहब पाछा आपरे धाम में आया और वे आपरा भजन सुमरण में लागा। उदयगिरि को, मैं के उदयगिरि ने आपने भेजिया, अठे आया और सब बातचीत वेगी। फिर है जको वे आपरा पाछा रवाने वे गया। किस तुरा विकमपुर में साचा संत नहीं सूझे, पूजे बेग और चट दर्शन फिर फिर काज बूझे। बठे ही आकाश रे आसपास में एक गांव था, किस्तूरा नाम की एक बाई ही, वो ही सुमरण भजन करे, पण कोई संत नहीं मिलिया, महात्मा नहीं मिलिया। जो गांव में बामण साध संगत करे, बठे जावे, सत्संग सुणे और है जको बाने घर बुलावे, भोजन करावे, पण ऐसा कोई महात्मा है जको भजनीक पुरुष बाने नहीं मिलिया। तो एक दिन उदयगिरी जी और किस्तूरा बाई रो कठे मिलणो हुयो आपस में। उण टेम में उदयगिरी कहवे के उदयगिरी सुण किस्तूरा, संगत साध की कीजे। रेण नगर नाम दरियासा, वां जा शरणो लीजे। पूज्या वेग केवे कांई, सतगुरु तोई बताऊं। जांसूं मिले परम पद पहुंचे, वे जन तोई मिलाऊं। किस्तूरा बाई और उदयगिरी के मिलाप हुयो पहली बार, तो वे उदयगिरी किस्तूरा बाई ने कहवे, हे किस्तूरा, जगियासा देखी उण जीव री, बे सुमरण भजन करता, पण अच्छा कोई संत मिला नहीं। और जो इण मार्ग में लाग जाओ तो अच्छा संत भी मिल जावे, लागे जणा मिले। तो वे है जो किस्तूरा बाई सुमरण भजन करता, सत्संग करता, जठे वेती जठे गांव रे मांयने जावता। तो एक दिन ऐसा है जो मिल गया। तो उदयगिरी किस्तूरा बाई ने कहवे, कहवे उदयगिरी सुण किस्तूरा, संगत साधु री कीजे। हे बाई, म्हारी एक बात मान, तू सत्संग संतां री कर, उणसूं आपने बहुत शांति मिली और गुरु महाराज री शरण में चाल। रेण नगर नाम दरियासा, वां जाय शरणो लीजे। हे किस्तूरा, मैं भी रेण गयो और महाराज रा दर्शन करिया, बहुत शांति मिली। तू ही है जको रेण हाल और है जको महाराज गळे है जको हाल और सत्संग सुण और नाम है जको महाराज देई, तू ही सुमरण भजन कर। पूज्या वेग केवे कांई, सतगुरु तोई बताऊं। हे किस्तूरा, तने सतगुरु मैं बताऊं। जांसूं मिल परम पद पहुंचो, वे जन तोई मिलाऊं। वांसूं है जो तने मिलाऊं हाल। रेण आया आज्ञा उण लीन, केवल भगति दिढ़ाई। सांसो सांसे राम मुख के, जो हिल मिल बैनन बाई। भजन करता सब भव भागा, लगी नाम सूं ताली। अब बहन और भाई दोई है जो रेण आया, 2 दिन 4 दिन सत्संग करी महाराज री। फिर किस्तूरा बाई सुमरण भजन में, जैसे उदयगिरी भजन करे वैसे ही किस्तूरा बाई भजन में लाग, 2 दिन 4 दिन रिया। फिर है जो दरियाव जी महाराज बांरी जगियासा देखी और ऐसा है जो गुरुमुखी आवाज था में। फिर है जो महाराज आज्ञा दी, भाई अब आपरे घर जाओ, बहन भाई दोई है जो घर आपरो काम करो, सत्संग करजो और दोनों ही बहन भाई राम राम करजो, सुमरण करजो, अब घर चला जाओ। बे पाछा गुरु महाराज री आज्ञा ले और घर आया, आपरे दोनों ही भजन करने लागा। सांसो सांस राम मुख के, जो हिलमिल बहनन भाई। सांसो सांस दोई भजन करजो, अब जाओ। भजन करता सभी भव भागा। परमात्मा रो भजन करता सब भरम दूर वे गयो, कोई तरह रो वांने भरम नहीं रियो। और वे भजन कर रह्या। कई दिन बीत गया, समय बीत गई। आज ऐसा साधन नहीं था, 300 वर्ष की पहली बात है। तो एक समय में ऐसा है जब हुआ, 5 साल तक वर्षा नहीं हुई, 5 साल तक अकाल पड़िया मारवाड़। 1 साल नहीं, 5 साल। तो कां सूं धान लावे, कां सूं कपड़ो लावे, पैसो नहीं, 5 साल तक है जो काल पड़ियो। आज भी ये कोई 1 साल पड़ जावे तो देखो, तो 5 साल उण समय रे मांयने ऐसा हुआ, 5 साल तक वे पाछा रेण नहीं आ सकिया। साधु का दर्शन कबे होसी, पड़े 10-5 काल। उदयगिरी आतुर लागी, गुरु दर्शन की प्यासी। उदयगिरी सब रेण जास, हृदय प्रेम उल्लासी। अब 5 साल तक वेगा, वे पाछा गुरु धाम आ नहीं सकिया और कोई एड़ो मौको मिलियो नहीं, गळ पैसो नहीं, आवे क्यों? आवणो जावणो ही पाळो। तो वे है जो एक दिन उदयगिरी और किस्तूरा कठे सत्संग ही गांव में गया, दोनों ही पाछा आवता बात करे, हे किस्तूरा, 5 वर्ष वे गया आपां ने रेण हालिया और अब म्हार सूं रह्यो नहीं जावे। उदयगिरि के आतुर लागी गुरु दर्शन की प्यास है। किस तरह इतनी है जको प्यास लागोड़ी है गुरु महाराज रे दर्शन वास्ते। के साम रैण जास्यां हृदय प्रेम उलासी है, किस तरह रैण हालणो पड़ी। बहुत है जो गुरु महाराज दर्शन है जो मन में इच्छा है। आ बात की उण टेम किस्तूरा बाई कहने लागी, जब बोली किस्तूरा बाई मैं तेरे संगे चालूंगी, दर्शन बिना बहुत दिन बीता, ओ मौसर कब पाऊं। बरजो बहुत बगत है खोटी, कोई किसी को नहीं ताने। काल चाल बट यूं फाड़े कोस, साधु कोई नहीं माने। अबे किस्तूरा बाई की, हे उदयगिरी, तू अच्छी बात करी, मैं भी थारे साथ चालूंला। और भलो है जो मौसर आयो, मैं ये सोचती थी, पण मैं है जो बात करी नहीं, अबे तो मैं थारे हाथ हालूंला भाई, मने लेन जाई।